प्रधान जी सुनी, चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। बतावा एक कोठेदार सही है ना? अरे चोरवा का यह काम है, कहीं 8 बजे खुली 10 बजे। हाँ सुना, चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। घामे लाइन लगावेला बथत मोर कपरा बाबा, गेहूं केहू के न देला भरत अपन घर बाबा। रोज सर्वर डाउन रहला, कहो दीदी। हाँ रे सही कहत है।